मतलब wheat flour, cumin seeds, salt हाँ विझी करे and one tablespoon oil. हाँ Okay. उनखे अटो इहो करे ऐं रखी छॾिजे थोरी देरि. Okay. So keep it for some time. हा Okay. पोइ तेसि ताईं आलू जो मसालो ठाहे वठिजे अंदरि परोठे विझण जो. Okay. हाणे हिन में मां पहिरीं खां ई आलू Boiled बॉइल potatoes. करे ऐं हुनखे स्मैश करे रखिया आहिनि. हाणे हिन में विझिबो लूणु. Salt. हा Okay. पंहिंजे हिसाब सां As per taste. तरह रेड चिली Okay. द जीरो Cumin seeds. हा Okay. पोइ इहे धाणा मूं कटे रखिया आहिनि. Fresh coriander. हा इहे विझो. Green chilies. ग्रीन चिली Ginger. Chopped ginger. ऐं अदरक. Okay.